आगे दीदी जीजा नहीं आल खनेगे। आगे कहाँ आ रखनेगे सुना हकिन केकरो। एक काम करी तू ही फोनवा करके बुलाई ने। ठीक है लाई मोबाइल हम फोनवा करके बुलाओ हियो। हेलो प्रणाम जीजा जी। खुश रहा और जल्दी से तोहरा एगो बेटा हो जाए। आई जीजा जी तू ऐसने आशीर्वाद देमो हैं की हो गेले सारी जी। आई जी अभी हमर सदिया भेलै जी कि हमरा बेटवा होतै। अजी नहीं सदिया होलो तो होबे न करतो जी। होतै जइए ना जी जइया होतै जइया देखल जइते। अच्छा वो सब छोड़ो सुनो ना जीजा। हां बोलहो ने। आइबो नहीं जी तोहर बेटवा के छठियारी हको आ तू अभी तक होई जो हो। आवे की तो आइबे करबो पर देखो तोर बहिनिया एको बार फोनवा करो। अजी जीजा तो बउआ में बिजी रहो हको तो तोरा कैसे फोन करतो। आगे लाई फोनवा लाई तो। हेलो हाँ प्रणाम मम्मी जी। खुश रहू मेहमान। काहेला रुसल हमर बेटिया से इतना अच्छा खुशी के घड़ी है आ तू अभी तक आलो नहीं की बात है। जल्दी से ट्रेन पकड़ो आओ जल्दी से तोरा हमरे क्रिया हको। ठीक है मम्मी जी आबो ठीक। प्रणाम मेहमान। खुश रह। और मेहमान की समाचार हको। सब ठीक है तो तू बताओ तोरा कैसे समाचार। बड़ी दिन बाद आलो हम मेहमान। हाँ जी ढेर दिन तो ही गेले। और अतिया के ले जाए लाल की मेहमान। नहीं जी तेरे नहीं पता है को हमर बेटा होले ओकरे छठियारिया में लिए। ओ अच्छा तोरे न मलवा के बतरवा होलो है रे। अरे तेरी बहन के चुप न रह जा हो। अभी एकर दुल्हावा यही जाए अटपटा बोले लगा है की तू दोनों खुसुर फुसुर कर रहो जी। नहीं मेहमान हमरा दोनों के ई समझ में नहीं आ रहा है कि तू 3 साल से तो बाहरे हल हो तब बुतरुआ तो कैसे हो गलो जी। हाँ जी हम तो बुलाइए गेलिए बहिनिया के हम 3 साल से घरे आवे के लिए। तो हमर मौगी की बुतरुआ कैसे होल। हमर मौगी तो बहिनिया के 2 नंबर के। आज जाइयो ओकरा बढ़िया से पूछो। जी मेहमान एगो बात बताइयो। हाँ बोलो ने कुछ बोलो। जी मेहमान एगो बात बताइयो तू घरे जइहा ने तो जाके डॉक्टर ही से डीएनए टेस्ट करवा लिहा बुतरुआ के। हाँ जी करेबे करबे। बहन के हमरा साथ धोखा के के मौगी आज ओकरा छोड़बे हम। आ गेल हो जी। हाँ आ गली। आई माई मुहवा करे लटकले हो। ला देखा अपन बेटवा के। गे बेटवा के देखबू बाद में पहले तू हमारे एगो सवाल के जवाब दे। आई जी अभी आयल हो पहले नाश्ता पानी कर ला ओकरा बाद सवाल जवाब करी। हाँ नहीं तेरी बहन के अभी बताओ। तोहरे नियन हको बड़ बड़ अखिया। देखो जी नाम रखले ही हम झगड़ुआ। आगे झगड़ुआ रखिए मंगरुआ रख हमरा उससे कोई मतलब नहीं हो। पहले बताओ कि बुतरुआ के करो। हमर पियावा दुलरुआ आए है जी तोरे हाथों बुतरुआ। आए है जी हमर पियावा दुलरुआ आए है जी तोरे हाथों बुतरुआ। सबके बुतरुआ होबो है 9 महीना में तो 3 साल में होगे। सब गांव ससुराल के आदमी हमरा ताना मार रहे हैं। हमरा बाहर बेच के तू यहाँ केकरे साथ मजा मारो होने। आज तोरा सब बतावे पड़तो नहीं तो मार के देखिए तोड़ दो। आजी मेहमान ऐसे काहे बोलो होबा है तनी मनी लेट सेट। अच्छा लेट सेट होबो है तो 9 महीना की जगह 10 महीना में होते हैं कि एक के बार 3 साल लेट होता है। तू ही बताओ
अजी जीजा जी काहे लगी इतना गुस्साल हो? अजी बेटवा तोरे नहीं जी, देखो ता एकदम तोरे मुंह का मुंह लगो है एकर। काहे गलत सोचो हो जीजा जी? गलत नहीं सोचिए जी, सब हमरा पर हंस रहे है। हमारी इज्जत के तो मिट्टी में मिला देंगे और तू सब मिलके हमरा फुसला रहो है। हटो ने, तू साइड हटो ने। आज हम एकरा चुरबै तब सब बतिया बते, नहीं तो डीएनए टेस्ट करबो तब तो पता चलते ने। अजी ऐसे काहे बोलो जी? के गुस्सा छोड़ल खा तू हूँ लड़ुआ मान जाओ न जी। तेरा बहिनिया के हम भड़ुआ ही है जे लड़ुआ खेबे जे। पहले बताओ कि बुतरुआ के कर हो? हमर पियवा